ये दादा। हाँ कका, ठंडा बढ़ गे एकदम अचानक से। सही कहिथस रे, काली भारी ठंडा बढ़ गे हवय। मैं आत हंव गा अंदर ला। कइसे कका, तोर धान पान लुआ गे गा? अरे कहाँ धान लुआही रे, इहाँ बनिहारे नइ मिलत हवय। कखरो घर चाय बनत का गा? एकदम खुशबू आवत हे, अदरक वाले हरे तइसे लगथे। अतेक रात के कोन चाय बनाही रे? तोला वइसने लगत होही भाई। आ तो गा अंदर एक कनिक। हव, आत हंव। कइसे बुलावत गा? अरे खाना खाए बर तो बुलात रे, चल तहूँ खाना खाबे त। अरे मैं त अभीच्चेन खाना खा के आए हंव गा, मोर तो पेट भरे हवय। जा तैं खाना खा के आबे, मैं इही मेर हवं। ले तैं आगी ताप, मैं आवत हंव। उठाइए ना। अरे कका निपोर अपन मोबाइल ल इही मेर भुला गे, फोन आवत हे। ए दे कका, काखर फोन आवत हे? देन त बात करन दे रे। खत्म। माँ कसम बड़ दोगला आदमी हस कका। तोला चाय दे बर गिलास नइ रहिस रे। निपोर के गिलास नइ रही।